हेलो। राम राम भाई। राम राम। ठीक सै गुंजन? मैं तो ठीक सूं, तम तो कतिए भूल गए। माँ मरे पाछे तम फोन भी ना करो। ए तन्ने बेरा है, काम धंधा में पिछा रहूँ हूँ और थोड़ा टेम कोनी लगता, ज्यां तै फोन कोनी कर पाता। अरे, इसा के काम हो गया जो दो घड़ी फोन करके नू भी ना पूछ सकते, तू मरा अक जीवे है? हाँ, तो के बात होगी? तन्ने मिला लिया, मन्ने मिला लिया, बराबर बात सै। घर परिवार सब बढ़िया? हाँ, बढ़िया। मैं नू कहूँ थी भाई, कुछ दिन खातर आ जाऊँ के घरां? आ जा, या के पूछण की बात सै, तेरा घर ए है यो। ठीक सै भाई, तो फिर मैं आऊँ हूँ। ठीक सै, आ जा। ठीक। यो फोन इंपॉर्टेंट हो गया के मेरे ते? इसा किसका आ रहा था? गुंजन का आ रहा था, बोल, के काम था तन्ने? मन्ने 70 काम थी, मेरे ते नू बता, वा के कहवे थी? वा नू कह थी, दो चार दिन आऊंगी भाई, कई दिन हो गए। फिर कई दिन हो गए तो के करां? अड़े किसी का ब्याह है, किम प्रोग्राम सै? भाण बेटी बार त्योहार आती अच्छी लागे हैं, और अब उसका फोन आ गया और तुमने कह दिया आ जाओ। नाट जाओ, उसने कदम उठा के आ जावे ना। तू नू बता, माँ ने मरी ने 6 महीने हो गए, ठीक? इब उसका फोन आ गया और मिलण ना जी करे है, आ जाएगी तो क्या दिक्कत है तेरे? क्या खतरा होगी? माँ मर गई और म्हारे लेखां तो वा भी मर गई। तो है ना, फालतू की बात तो करे ना, मैंने कह दी ना, वो आओगी। मैं कह रही हूँ ना, कोनी आओगी। आ जाण दे इस घर में, जब बैग ठा के उसका उल्टा ही ना बगाया, फिर मेरा नाम भी दिव्या नहीं। वो देख लेंगे, टेम बताओगा, क्या होगा। के टेम बताओगा? तो मेरी भाण सै, आओगी इस घर में। फिर के करां, तो अड़े के सै, के प्रथा सै तेरा, उसका सै किमे? तो फालतू की बात करे। फालतू की बात करूँ? आ नहीं जानी चाहिए, बता दी है, ना तो मैं बैग ठा के अपने घर ना चली जाऊंगी। के करण लाग रही है? काम करूँ थी। फिर नू कहोगी, मेरा पेट दुखे है, मैं नहीं कर दूँ यार ये तो। तो कितने दिन हो गए इस माटी ने लिकड़े? आप करो तो इतने कर नहीं दे होए। मैं खेत का संभालूं और घर का संभालूं। तो इसे बात की मारी जना मना कर दिया। ठीक सै, सांस तार ले, पाणी पुणी ल्याऊं के किमी? खेत में तो आप आए हो, इब नू बताओ रोटी खाओगे या पाणी लेके आऊं? पाणी तो के ल्याओगी, एक काम करिए, रोटी बना ले। ठीक सै। मैं नू कहूँ थी। बोल। मैंने भाई धोरे फोन करया था, अगर आप कहो तो मैं घरां चली जाऊं। के करेगी स्याणी, अपना काम कुकर चलेगा आड़े। घणे दिन हो गए स्याणा, मेरा मन सा उठ रहा है। और माँ मरे पाछे मैं गई ए कोनी। भाई भी कह था आ जा, तो फिर आप बताओ, जाना चाहिए ना मन्ने? एक काम करिए, चल मैं मिला ल्याऊं। ना। सवेरे जावांगे, सांझ आ जावांगे। ना, मैं सोचूं तीन चार दिन डट के आऊं। ना ए मानना है, तो एक काम करिए, चली जाइए भाई, मैं चलाऊंगा काम कुकर न कुकर। सच्ची में? और। ठीक सै फिर, मैं रोटी घाल लूँ आते ही। ठीक सै, घाल ल्या, ले मैं मार दूँ इतना दो तीन इसके। हाँ, ये चारों तरफ तक कर दियो इसने। ठीक सै। सवेरे ने कोई थी, बखत ते लिकड़ लिया घर ते, क्या लग रही थी? इब सब दिन लाइन में लागी रही है। तो काम कोनी करूँ घर का? काम तो छोड़ देंदी, 2 बजे नंबर आओगा गर्मी में, हो जाऊंगा परेशान। उम्र में न हो रही तो मेरा चक्कर आवा है। रहण दे फिर, ना जिम्मेदारी निभती तो क्या ना प्रथा लग रहा था। गुंजन है। राम राम भाई। राम राम बेबे, ठीक सै? मैं तो ठीक सूं। कित जाण लाग रहे हो तुम लड़ाई करते? घर में बैठ कर कर लिया करो लड़ाई झगड़ा। ये लड़ाई कोनी, हूँ गुस्सा हो रहा हूँ। सवेरे नु कही थी, बखत तो चलना डॉक्टर के, क्या लग रही थी? ये कौन उस कुण में बड़गी, कौन ये टुच मुच, टुच मुच करी जा है? कोई बात ना, तबीयत खराब होगी जाती। और के, बेरा कोनी बेबे, 6 महीने हो गए, डॉक्टर का तो कद पंडा छूटेगा। किते बढ़िया से डॉक्टर ते दिखा ले भाई, ना छोटी बीमारी का बड़ा रोग बनती है ना, टाइम कोनी लागता। ए बेबे, अपना भिवानी शहर में जितने अस्पताल सै ना, सारे हंडा ली, फर्क लाग दिए दो दिन पाछे, परहेज जान तोड़ दे है। परहेज तो सारे ना करूँ, कितनी दवाई खाऊं फिर मैं? ले। मैं तो परहेज होवा है, और जब परहेज नहीं करेगी ना, तो फिर दो दिन का शरीर से खराब होती है ना, टाइम कोनी लागे। ये तले वाली चीज है, ये मैगी और ये किते किमे बना ले और किते किमे बेबे। और डॉक्टर ना ट्रेन हो लिया, सिंपल खाना खा कर खिचड़ी दलिया सवेरे शाम दूध में घोल के, पर ना, क्या ना? तो के ल्या के देवे, के करना, दाल रोटी के अलावा के खाऊं मैं? मेरा जाए पाछे ना गाल में गाँव है, जब एक प्लेट पड़ी पावा बारणे के आगे, और चा देश बिना की पियो, टोपिया उतरने कोनी देंदी। कोई बात ना, परहेज करया कर, जब परहेज तोड़ेगी ना, तो फिर के मना जिंदगी में। ए गुंजन, छोड़ इसकी बात ने, नो बता, तेरे ससुराले सारे ठीक सैं के? काम धंधा किसा चल रहा है? सारे बढ़िया हैं भाई। मैं तो माँ मरे पाछे गाम में ही आई हूँ, ना तो रूख देखण ने तरस गई थी। ए बावली, किसी बात करे है? तेरा गाम सै, तन्ने इस गाम में जन्म ले रख्या है। जी करे जद आ, तन्ने कौन नाटे है? ताऊ तो देख, वे तो रहे नहीं, पर तेरे भाई तो सैं। ना ना, सही कहे। देखो, इब तो घणे दिन हो गए मिले, जाके देखूंगी। डटदी होगी, एक बार मैं इसने दवाई दवा ल्याऊं, फिर सांझ ने मिलूंगा बेबे तेरे तै मैं। ठीक सै भाई, सांझ ने मिल लेंगे। हाँ। आ जाइए बे। राम राम दे दिए रे माँ ने। गुंजन। राम राम भाई। राम राम। आ गई तू? हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सूं, तू बता। मैं तो ठीक सूं भाई। अरे, तेरे पैर में के ज्ञान सै? मन्ने तो बस या ही चिंता खाए जावे। पैर में तो आराम जत्ती रह है, जत्ती गोली खाऊं। लेकिन एक बात बता, तू बस स्टैंड पे तै पैदल आई, फोन कोनी कर देंदी मन्ने, मैं तन्ने बिठा के ले आऊं। और बेरा के बात सै भाई, जब भाणां का चा चढ़ रहा ना घर नै आण का, तो सब काम भूल जाऊं। तो मैं तो न्यू सोची ले, मैं खुद ए चली जाऊं, क्यों दुखी करे मेरा भाई। अच्छा, मतलब तू भाई ने दुखी कोनी करा, खुद दुखी हो सका है। हाँ भाई, तेरी खातर तो जान भी वार दूं। यो आड़े तै आण का सफर तो बहुत छोटा था। ठीक सै, तू भीतर बैठ, मैं किमे खाण पीण का ले आऊं बाजार में तै। ठीक सै भाई, तगाजे तै आइए। अरे, इब्बे आया मैं। ये स्कूटी लेके जाएगी? ना ना, आड़े ती जाके आऊं, दुकान ती। अच्छा, अच्छा। भाभी, भाभी। क्यां तै डकारण लाग रही है अर मुंह ठा कै आगी, किसने बुलाई थी? भाभी, भाई आए घरां, भाण बिना बुलाए आया करे, बुलाए तो नहीं। आए, तू तो जमा ही सूना डांगर हांडे है, मन में हो जिसे का खेत में बड़ जाओ। पहले की बात किमे और थी, तेरे माँ बाप जीवे थे, उनने तो तू खागी। अर इब तेरे भाई का घर बेशक सै, तेरी भाभी का राज चालै आड़ै, चली जा, वो दरवाजा रहा। भाभी, माँ बाप भलाए मर गए हों, घर सै मेरा यो, पैदा हुई हूँ, अड़े खेली हूँ, तेरा नाम ना लिख रख्या हो घर। तू जा ना, यो मेरे ही नाम सै। जड़ै ब्याही है ना, वो ही तेरा घर सै। उड़ै जाके उस घर ने संभाल ले। सही कहे भाभी, जब तू अपने घरां जावे है, तो तेरी भाभी भी न्यूए धक्के मारया करे के? मैं तेरी ढाल मुंह ठा के कोनी जांदी। तो मुंह ठा के मैं भी ना आई। मेरी माँ मरे पाछे मैं इब आई हूँ, कै साल हो गए? हाँ तो क्यों आई? तेरी माँ मरगी, तू क्यों ना मरगी? भाभी, मुंह संभाल के बोल। ठीक बोलूं हूँ, गलत कोनी बोल रही। ठीक तो तू कदे बोली ए कोनी, मैं तो सिर्फ न्यू बर्दाश्त कर रही हूँ, क्योंकि तू मेरे भाई की बहू सै। अरे तू जा ना, तन्ने बर्दाश्त करने की किमे जरूरत कोना, बर्दाश्त हम तन्ने कर रहे हाँ। के बर्दाश्त कर रही है? पैदा कर रखी हूँ तन्ने, पाल पोसी हूँ, ब्याह करया मेरा तन्ने। मन्ने तेरा किमे कोनी करया ना, इब आगे किमे करूँ भी कोना, लिकड़। मैं ना जाऊँ भाभी, ये मेरा भाई नहीं आओगा ना, इतने इस घर तै एक कदम बाहर नहीं टेकूं मैं। और तू कौन हो मन्ने काढण आली? तू तो जमा ई गिरी-ओड़ी होगी है। हाँ, हूँ गिरी-ओड़। तेरे तै तो तलै तलै। यो मेरा घर सै, अड़ै मेरी चालै है। अड़ जा भाभी, भीतर जाण दे मैं। लिकड़ ना आड़े तै। बिराणा कुड़ा भीतर जाओगा। जब एक बार कह दी लिकड़ जा आड़े तै, समझ में कोनी आ रही तेरे? किस हक तै भीतर बड़ा है तू? तेरा घर सै यो? अरे माथा तो मेरा घूम रहा जो तेरा मुंह लाग रही हूँ, और तू भी जमा ई बेशरम सै। इतनी जा किसी बाहर के ने कह दे ना, वो भी दरवाजे के आगे तै ना डिगै, और तू घर में खड़ी है। भाभी, मैं तेरा हाथ जोड़ूं, देख कितने सालां में तो आई हूँ, जै गाम में न्यू बेरा पाट गया ना कि इनकी छोरी आई थी और धक्के मार के घर तै काढ दी, तो के इज्जत थारी रह जाएगी और के इज्जत मेरी। आज रहण दे भाभी, सुबह होती ए मैं आड़े तै चली जाऊंगी। मन्ने तो तू पाणी भी ना प्याइए, बाहर का मोल का लेकर खा लूंगी, पर भाभी आज रहण दे मन्ने आड़े। ये डोंडरे ना खिड़ावे, मैं जाणू जितनी तू भूखी नीत की सै। अर रही बात इस गांव की, सबने बेरा है, कुणबा ने भी बेरा है, जितनी की इज्जत तेरी सै, ज्यूकर तू मेरी गैल करया करै। अर बताऊं, ये आंसू टेर के ना दिखावे। थोड़ी देर पीछे तेरा भाई आ लेगा, तू उसके आगे न्यू ही आंसू काढेगी, वो पिघल जागा और एक दिन का नाम लेकर तू आड़ै डेरा डाल लेगी 10-15 दिन का। आज मन्ने सूट दिवा ले, आज किमे, आज किमे, वो भी तेरा हेज में मरै, उसका किमे ना बिगड़े, तू मेरा ढूंढ उजड़वा देगी, सब किमे ठाण ने ले जाना, तेरा बैग में बेरा ना के के घाल के ले जाओगी तू। तो ठीक सै भाभी, अगर या बात सै ना, तूने सोच्या किमे किमे घाल के ले जाऊंगी, तो तेरे बाहर आगे खाट घाल दिए। मन्ने तेरे तै कही ना, मेरा बाहर में भी तेरी जिगा कोन्या। अरे जो मेरे दिल में जिगा नी, मेरे नजरां ने तू अच्छी कोनी लागदी, घर में क्यूकर जिगा दे दूं तने? तू बारने की बात कहे, मैं बारने में किसी कुत्ते ने नहीं बैठण दूं, तने क्यूकर बैठण दूंगी? कोई बात ना भाभी, मेरे भाई के दिल में जगह सै मेरे नाम की। अरे भाभी तो होती ए कोनी, वो तो बेरा मन्ने। जा। आज की थोड़ी ना कहावत है, कदे तै है। मैं हाथ जोड़ू तेरे आगे, तू लिकड़ जा। जिसी तू शकल तै दिखे है ना, भीतर तै किसी सारी जाणू, तेरी रग रग तै वाकिफ हूँ। लिकड़ जा, अर मन्ने इसा लागे तू धक्का तै ना मानी ना, तो देख ले फिर। समझे है? और मैं नहीं चाहती तेरे ऊपर थप्पड़ चट्टू उठाऊं। पकड़ इसने, पकड़े, लिकड़ रहता। भाभी, मना कर। मन्ने तेरे तै कह दी, लिकड़ जा। मेरे भाई ने तो आ लेण दे। तू तो मानी ना, डाटी ना। भाभी, हाथ छोड़ दे मेरा, मैं तेरे पैर पकड़ूं भाभी, मना कर ले भाभी। मेरे पैर पकड़ने की भी जरूरत कोनी तने। लिकड़ रे। भाभी, भाभी, हाथ छोड़ मेरा। गुंजन, बेटी, क्यां तै रोवै अर क्या हाल बना राख्या यो तन्ने अपना? अर चप्पल भी कोनी पायां में। कुछ ना ताई, भाभी घणी बड़ी आ रही है ना, जाते ही चप्पल टूट गई। तेरी भाभी ने तो जाणू बेटी मैं, कितनी चंडाल सै। जिस दिन तै इस घर में आई है ना, बारह बाट कर राखे इस घर के, कति नाश कर दिया। बता, धक्के मार के छोरी काढ दी बाहर ने। ठीक है बेटी, डिम्पल का ब्याह तै पहला यो घर अर म्हारा घर एक था। ब्याह, शादी, सुख, दुख कट्ठे रहा करदे हम। अर इब दुश्मनां तै भुंडा काम हो रहा है। बेटी, वे दिन तो जा लिए, वे दिन ना आवे लौट के इब। पर नू बता, इब के बात हो गई थी इसी? कुछ बात कोनी हुई ताई। जब माँ बाप मर जा ना, तो बेटी पराई हो जाए। भाभी ने मेरे तै घर में तै धक्के मार दिए, पैर भी नहीं टेकण दिया, बैठण की तो दूर की बात है, पाणी भी नहीं पीण दिया। तो तू ही बता ताई, मन्ने के करणा चाहिए? अपणा सब किमे तो इनके ऊपर छोड़ रख्या था। जो चीज मांगी हो, कदे मुसीबत में, दुख में, हारी बीमारी में, इनकी बाड़ इनकी गेला खड़ी रही। तो बेटी डिम्पल किमे कोनी बोल्या के? ए ताऊ, वो तो घर था ही कोनी, बाहर चला गया मेरे आते ए। के बाहर चला गया? वो भी रांड का गुलाम हो रहा है, अपनी बहू की सुणे है वो। भाण ने तो कति भूल गया, जब तो इसका यो हाल हो रहा है। बेटी, तेरा बाप अर मैं दोस्त थे, अर इस लिहाज तै तू मेरी बेटी होई। इननै काढ दी ना, कोई बात कोनी, अपणे घर नै चाल, वो भी तेरा ही घर है। हाँ बेटी, तेरा ताऊ ठीक कह है, चाल म्हारे गैल चाल। ना ताई, जो भाई भाभी ने धक्के मार दिए, तो फिर आड़ै रह के करूँ के? मैं उल्टी घर आ जाऊँ। बावली हो रही है के? जाके के जवाब देगी तेरे घर क्यां ने, पड़ोसियां ने, के तेरे धक्के मारे तेरी भाभी ने? बेटी, बेइज्जती हो जाएगी तेरी, अच्छा कोनी लागे, दो बात और सुनावेंगे वे। अर लोग इनती कोई किमे कोनी कहवै, न्यू कहेंगे गुंजन में कमी थी, या लड़कियां ही होगी उनके लिए। हाँ बेटी। अर म्हारा के कोई दूसरी बेटी है, तू भी म्हारी बेटी है। ना ना ताऊ। अर दूसरा घर मानना है के, भूल गई के तू? उड़े खेल्या करती तू सारी हाण। तेरा बाबू ले जांदा ना घर ने, जिद भी उल्टी ना जाया करती। आज तन्ने दूसरा घर लागण लाग्या वो। ना ना, तुम तो मेरे अपने हो। जब इन्हें धक्के मार दिए अर तुमने इतना बड़ा दिल करके ना मैं घर में बाड़ ली, तो और के चाहिए एक बेटी ने? बस बेटी, बोल ना फालतू। आजा, मेरे गेल आजा। इब किमे नहीं बोलेगी। चल। ले, कोडाणा हो गई बनाई हूँ। मैं बोलूंगी तो कितना में जाणा पड़ेगा। गुंजन ती रोटी पाणी खुआ दी? के बात होगी? वा तो आके बैठी भी कोनी। साची पूछे ना, चा भी गैस पर धरी है, वो भी बंद कर दिया मैंने। कित गई? नू बोली किमे अर्जेंट फोन आ गया भाभी, मन्ने जाणा पड़ेगा। मन्ने तो नू भी कही, मैं कही इतना दिना में तो आई सै, ऊपर तो तेरा भाई ने फोन करके बुलाई है। आई हुई कम तै कम ना डटा है दो चार दिन, एक रात डट जा। कोनी मानी, जाणा पड़े तू तो उसने। बावली हो रही है, रोकणी थी। किमे मान तान भी तो करा उसका। देख, बावले तो थम हो रहे हो, और मान तान ने के मर गई, जीवे है इब्बे, फिर कदे बुला लेंगे। किमे और बात तो नहीं है? ले, इब अपणा आप ते सोच लो जी, मन्ने तो जो बात थी वा दी बता। अगली ने किमे जरूरी काम होगा, फिर ना कौन आ गया घर ने? याद तो कोनी मेरा, अब तो मैं सारा बेरे इसी याद रहे। तो मेरे तो राजी खुशी बतलाई थी, नू बोली भाई रहण आई हूँ मैं। फिर मेरी गैल कौन सी उसने लड़ाई बजाई है? आप तो इसी बात करो, लागूं मैं इसी? तो फिर उसने मेरे ती भी तो बतानी थी अक भाई मैं उल्टी जाऊँ हूँ। आड़े थे तम, अगली तकाजा तै चली गई वापिस। तो फोन कर देंदी। ले, मेरे तै बतागी, थारे तै न्यारा बताऊं, तेरा मेरा अलग घर बार सै के? मन्ने तो लागदा कोनी भाई। लागदा कोनी। इन पैरां ने ऊपर करके बैठ जा, फिर न्यू कहोगा मेरे दर्द होवे है। देख क्यूकर वो देखे है। श्याणा, जो बात थी, वा बात बताई है। बाकी मेरा स्वभाव तुम जाणो ही हो, किसे ने उल्टा कोनी बोलदी मैं। तेरे स्वभाव ने जाणू हूँ ना, ज्यां तै पूछण लाग रहा हूँ। किमे और बात हो ना तो इब्बे बता दिए। भगवान है, किमे बात कोन्या, और ठीक सै वा गई, जाण दे। और तन्ने न्यू नहीं देखी मन्ने आज नई तिल पहरी, किसी की लाग रही हूँ। तन्ने नई तिल की लाग रही है, मेरे न्यू टेंशन हो रही है कि गुंजन गई क्यों? गई क्यों? के गाम छोड़ के गई है? अपने घर ने गई है, अपने सासरे, बालकां धोरे। ठीक सै, दो कप चाय बना दे। ले, इब नहा धो के बैठी थी, चाय बना के दूंगी। अरे मेरा यार दोस्त आवै सै। थमने भी आड़े बेरा ना के ढाबा खोल लिया, यार दोस्त आवै सै। घर सही आश्रम कोन्या। फालतू की बात ना कदा कोई और कदा कोई। आदमी आवै तो भूंडा लागे इसने, किसी लुगाई है बेरा ए कोनी। आज संभाला है कूलर भी। एक काम कर ले, गर्मी आ गई है, इसने धो धा के अर पानी घाल ले, चला लिया करांगे इबे। यो चलाण खातर ना ढक्या मन्ने, तू एसी लगवाण की कहवै था। बावली, एसी का ब्योंत सै के? ठीक सै, अगला गेड़ा लगवावांगे। इबे गेहूं सरसों बिके तो कोनी। अच्छा, फिर तू जिक्रा तो कर रहा था, मैंने सोची ले भाई एसी लगवाने की बात कर रहा होगा, मैं तो ज्यां तै ही आड़े ऊपर चुबारा में धरण आई थी। अरे कै बै तो ओले गिर गया राम, सरसम उजड़ गई, पाँच-पाँच कट्टे भरे किल्ल्यां में, 50 मन की लकड़ नहीं हो सकते। नुकसान पर नुकसान चाली जा है। कोई बात ना, टोटा नफा तो आया जाया करें। छोड़ो इन बातां ने, मैं न्यू कहूँ थी, वा गुंजन नहीं आई थी? हाँ, उस दिन आप जावां थे अस्पताल में, परसों चौथ ए। तो न्यू सुणन में आई है, उसकी भाभी ने वा धक्के मार के घर तै काढ दी। अच्छा रे, ये तो बेचारी गेली गलत ए काम करया। देख, कितने साल में तो आई थी गांव के रुख देखने, घर को बड़ा तो मिल रहे, पर उसकी भाभी ने थोड़ी बहुत भी शर्म नहीं आई। अरे, उस घर की छोरी थी वा, अर डिम्पल भी किम्मे कोनी बोल्या होगा फिर। ये बात तो मैं सोचूं हूँ, अक देखण ने के उल्टे लाग रहे हो छोरी के भी। अच्छा, ये तेरा भी रूम है के? जब तड़कै मेरी बेबे आ गई, ये तू भी धक्के मारे। श्याणा, तू तो उल्टी उल्टी बात करण लाग रहा। मैं तो या बात ना बताऊं हूँ, मैं तो न्यू सुणन में आई है। इसका मतलब न्यू थोड़ी है कि मैं भी उसके बरगी हो जाऊंगी। अरे मैं तो बूझूं हूँ, न्यू ए लुगाई लुगाई की चाल देख के चाल्या करे। कोई बात कोन्या, चाहे इसी 70 रह जा, मैं रहूंगी अपने संस्कारां पे। एक बात बताऊं, उस तै कम बोल चाल रखिए, ठीक है? वा सै बेकार, खामखा ही तेरे ऊपर असर पड़ेगा, तो तन्ने भी लोग वही बात कहेंगे, फलाना की बहू देख उसके गेली हांडे है, क्यों खामखा ही बदनामी खंडावा अपनी। श्याणा, तन्ने तो बेरा ए है, मैं इतनी घर तै बाहर कित लिकड़ूं, घर ने रहा करूं मैं। काम तै काम मतलब राख, जै राह में किते मिल ले तो राम राम बेबे, नहीं तो चल मेरे भाई। ठीक सै, बाकी एक बार तू जा आइए, डिम्पल ने समझा दिए। के समझाऊंगा? जात तार लेगी, घर तै आणा मुश्किल हो जाएगा। फिर नू क्यां ना बतावे कि तू कहण गया है, तू उससे आराम से बैठ के समझाइए। मखा डिम्पल भाई, नू नू बात हो रही है, पर समझावे ना। चलो, करूंगा मैं बात टेम सा काढ के। अरे इस कूलर में पानी पूनी घाल दिए। वा ए बात है, उनकी छोरी अपनी छोरी, के न्यारा न्यारा फर्क। गाँव राम की सबकी छोरी है। बस फिर। ठीक सै, आपां तो घर कुणबा के होगे, छत्ती बिरादरी की होगी वा तो, गुआंढ का मां तिक्की बाण बेटी हो जे। ठीक सै। कोई ना, भड़क ना लेवे, सब राम रुखाळा है। भड़क तो थी, जब मैं तो तेरे तै जिक्रा करया था। के बात होगी स्याणी, जब तै तू उड़ै तै आई ना, भूंडा मुंह करी बैठी है। किमे बात कोनी हुई श्याणा। मैं तन्ने अच्छी ढाल जाणू हूँ, किमे बात सै ना, जब ए मुंह बना राख्या है। जब बाप मर जाया करे ना, तो बेटी अनाथ हो जाया करे। उसका कोई कोनी होता हिमाती, ना भाई ना भाभी। जो बात सै ना, वा साफ साफ बता दे। के बताऊं मैं, कुछ है ही नहीं बताण ने। तो किमे होया भी होगा, क्यां तै रोण लाग रही है तू? मैं कितने चाह तै अपने घरां गई थी और कितने सालां में, बेरा श्याणा, मैं न्यू सोचूं थी कि मेरे भाई भाभी राजी पावैंगे अर मन्नै देख के मेरी भाभी फूली नहीं समावैगी, अर मेरी भाभी नै मेरे घर तै धक्के मार दिए। तू ए बता, रोऊं नहीं तो और मैं के करूं? तो स्याणी, इस्से बात खातर तो मैं तन्नै नाटूं था कि रहण दे, अपणा घर ही ठीक हो है। मन्नै बेरा तेरी भाभी के स्वभाव का, वा इसी कोनी। पर भाई तो कोनी स्याणा इसा, मरया जीवै मेरे ऊपर। बस एक बार कहण की बात थी कि भाई, मन्नै इस चीज की जरूरत सै, और आगे खड़ा पाया करता। और आज देख, मेरे भाई का फोन नहीं आया मेरे धोरै, तू घरां पहुंची कि नहीं पहुंची, और के हुआ तेरे, कुछ भी नहीं पूछी मेरे तै। स्याणी, डिम्पल का स्वभाव तो ठीक सै, वो तो बेचारा बीच बिचाळै फंस गया, उसनै अपणा घर बसाणा है। अर तू उड़ै क्या खातर जाया करै? अपणा घर में क्या ही चीज की कमी सै? अपणा आड़ै रह आराम तै। सही कहो आप, मैं तो उनके घर नै उजड़वा दूंगी ना। कौन भाण न्यू चाहवैगी कि अपणे भाई का घर उजड़ जा? अर इब कदे उनके घरां कोनी जाऊं, मैं मर गई उनके लेखे। अर ना मैं फोन करूं। मैं न्यू ना कहंदा। मैं अपणे इस दिल तै या बात कहूं स्याणा, भगवान लद्दो बद्दो, क्यां की कमी ना हो। इस भाण के दिल तै या दुआ लिकड़ै। तू तो स्याणी गलत समझै है। मैं न्यू ना कहणा चाहंदा तू उनका घर उजाड़ेगी। जब उनका घर में रोळा माचै तेरे जाण तै, तो क्यों जावै? मैं न्यू समझाणा चाहूँ तन्नै। आ गई मेरे समझ में, कोनी जाऊं, कदे भी कोनी जाऊं। बस तो तू आराम कर, मैं तेरी खातर चाय बणा के ल्याऊं। ये के करे है? चाय बनाऊं थी दीदी। चाय मेरे ते कह देती, मैं नहीं बना के दे देती? चाय? अरे वो आप काम करण लग रही थी ना, जब फिर क्या हो गया? तो मैं काम कर रही थी, यो काम भी मैं कर लूंगी। डटना ही है उड़े, तो दो चार दिन आराम कर, काम की चिंता ना करे तू, मैं आपे कर लूंगी। बाबू के फोन आवा करते हैं। के कहवे? बुलाण लाग रहे हैं मन्ने घरां। मैं बाबू तै आप बात कर लूंगी। तू दो तीन दिन आई ने ना, इब जाण की बात करे है। बावली, कद कद आया जाए है, और ब्याह पाछे तो के बेरा अगला घर किसा मिले, आण दे ना भी आण दे। इब आई ओड़ी तो रुक जा, मैं भेजूंगी अपनी मर्जी तै, जद्दे ही जाइए। मैं तो रुकण ने तैयार ही हूँ, बाबू ही कहण लग रहे घर आ जा। मैं आप बात कर लूंगी बाबू तै। और जा, मैं बना लूंगी चाय। ठीक है, कर लियो आप। हाँ, मैं कर लूंगी। ठीक है। आए, दो दिन तै मैं बीमार हूँ। तेरा जीजा ड्यूटी पे बिना रोटी लिए चला गया। तू रोटी बनाण जोगी कोनी हुई, ओड़ बड़ी होगी, यो काम तो कर सके है। तो बेबे, मैं उरे यो काम करण आ रही हूँ के? यो काम करण आ रही हूँ? हाँ। ए ओड़ बड़ा बालक हो जाए तो काम में हाथ बंटवाया करे, और तू नू क्यूकर बोलण लाग रही है? देख जीजी, मेरे पे कोनी हो ये काम, और थामने बेरा है मैं घर कितना काम करया करती। ये तो इब तो करना पड़ेगा, तड़के सासरे नहीं जाना है। बाद की बात देखांगे। के बाद की बात देखे, तू अड़े ही निहाल ना कर रही, आगे जाके कैसी लाओगी? आगे की टेंशन ना ले बेबे मेरी। टेंशन तो सच्ची है, निरे उलाहने के घर करेगी बेबे तू। देख बेबे, बाबू के फोन आण लाग रहे हैं और मैं घर आ जाऊंगी अभी। मने बीमार ने छोड़ के जाओगी? बेबे, कितने दिन तो हो गए तन्ने बीमार पड़ी ने, और इब के बेरा कितने दिन और रहोगी? मेरे पे ना हो थारी सेवा पाणी, मैं तो घर आ जाऊंगी आज ए। हाय, आज तू नू क्यूकर बोले है? तेरा यो रूप तो मने आज ए देखा, तू तो बड़ी सातिर लिकड़ी है। जा, वो भी जानिए माणस ना रोक भी कौन सके है। तेरा तो थोड़ी ना मेरा घर चाल रहा है, आपे कर लेगा तेरा जीजा काम। ठीक है, इतने दिन तेरे कहण पर रुक रही थी मैं, मन्ने भी काम से घरां। कोई कोन रोके, तेरा जी करे जड़े जा बेबे, बाबू ते ही बात करूंगी। मैं तन्ने रुक्के मारण लाग रहा हूँ, तू आड़े खड़ी है। के बात होगी? के तो बोलो थे? वो डिम्पल की बहू ज्यादा बीमार हो रही है। फिर हम के करां? जिसे कर्म करेंगे उसे भुगतेंगे आगले। वो मेरे धोरै आ रहा था, बोला, "ताऊ, गुंजन मेरे फोन कोन ठांदी।" फोन ठाण के नुका काम करे है थमने, हैं? इब क्या तो फोन मिलावे है? आके वा ए संभालेगी जब के। फिर भी अगले की भाण सै, सुख दुख का तो बेरा पाड़ना ही चाहिए। ना उसने अपनी भाण की कदर करी, सुख दुख का बेरा लगावेगी वा। तो एक काम कर दिए, अपना फर्ज पूरा कर दिए। तू गुंजन धोरै फोन करके न्यू बता दिए कि तेरी भाभी बीमार हो रही है। मैं तो कर दूंगी अपना फर्ज पूरा, उनके भी तो ध्यान रहना चाहिए कि डिम्पल के एक भाण सै। वो तो स्याणी न्यू कहा करै, भाज नै बांध बराबर। आप जिसा भी करांगे, उसा अपणा आगा आणा है। ये बहू नै उस गेली बुरा व्यवहार करया, अर भुगतण लाग रही है। धाप कै गंदी इसकी बहू तो भुगतेगी। मैं तो न्यू कहूँ मर जा, पिंड छुटे छोरा का भी। अरे अपनी जबान तै गलत क्यों बोलण लाग रही है? जिसा भी करणा है जिस गेली, उस भगवान नै करणा है। वो तो बात ठीक है आपकी। अर सुख दुख बेरा ना किस गेली आ जा। वा तो है, गुंजन का दुख देख्या ना जावै था मेरे तै। बेरा कितनी रोवै थी, छोटी छोटी बात उसने मेरे तै बताई है कि ताई न्यू न्यू करै मेरे गैल। मेरे ते बतावै थी बेचारी। जात बिना पूछे छोरी की। ना तो बार त्योहार कदे, कोथली कदे भी नहीं जाए। अरे देख ले, दुख पड़्या ना, वा याद आई है। याद आगी, देख ले। कोई ना, चिंता ना करो, कर दूंगी फोन। वा तो बेचारी भाजी आवैगी, बहुत हेज राखै है इनमें। वा गुस्सा में कोनी ठांदी, अर उसनै न्यू कोनी बेरा तेरी भाभी बीमार है। या तो है। अर एक काम करिए। के? तू भी मिल आइए उस बहू तै। ये देख, न्यू कहेगी कि मेरा रोला माच रहा है, उन बातां नै भूल जा सारियां नै। भूल तो ना सकती मैं, उसने इसी इसी बात बोल राखी मेरे तै, के बताऊं आपने। कोई बात कोनी भाई, किमे दलिया दलिया करणा है, वा नहीं आंदी तनै, किमे चाह पाणी देणा है तो कर दिए बेचारी का। बेचारी तो कहो ही ना उसनै, ठीक है, बाकी पूछ आऊंगी जाके नै। ठीक सै। अरे भाई हो। इस बहाने गुंजन आड़ै होगी, दो चार दिन अपणे कान्ही रह लेगी। या सब तै बढ़िया बात सै। और क्या? मैं तो न्यू सोचूं, जब भी आओ ना, अपणे धोरै ही रहो। ठीक सै, तो कह दिए तू उसनै, हैं? ठीक सै, मैं कह दूंगी। मैं एक काम करूँ हूँ। हाँ। बंसी कै जा आऊँ हूँ, दो सूट और ले आऊँ। ले आओ, मेरा भी ले आइयो। फिर एक काम करिए, गुंजन आ जा है, तू और गुंजन चली जाइए दोनों। ठीक है। फिर मैं ले आऊंगा, चार चक्कर मेरे उल्टे कटाओगी। यो पसंद कोनी आया, यो पुराना जमाना का ले आया, न्यू ले आया। मेरी छोड़ो, मैं उस छोरी की सोचूं हूँ, जो आजकल चाल रहे हैं ना कपड़े, वही दुआना चाहूँ उससे। अपनी पसंद तो ले लेगी और मेरा भी एक पसंद कर लेगी। ठीक सै, दुआ लिए। ठीक है। मैं कह दूँ डिम्पल तै, कर देंगे फोन। हाँ, कह दो आप उसनै। हवा भी कम ही होगी इसमें। सुणा है के? क्या हो गया, बोल। क्या हो गया? जो बात सै बता दे ना, डर क्यां तै रही इतनी? डर कोनी रही, मैं न्यू सोचूं थी एक बार घरां हो आऊं। तू पागल हो रही के? पहलड़ी बातां नै भूल गई? तेरै धक्के मार के बाहर काढ़ी थी, दो दिन लग रोटी कोनी खाई थी तन्नै। सब किमे याद है श्याणा मेरै, पर यो मेरा फर्ज है। वो तो अपणा कर्म कर रहा था। फिर आप एक बात बताओ मन्नै, भाइयां तै भाण कदे दूर हुई है जो मैं हो जांगी? सारी बातां छोड़, तू मन्नै न्यू बता, इसी के बात होगी जो तू उड़ै जाण खातर जिद पकड़ रही है? किमे बात कोनी हुई, मेरी भाभी की घणी तबीयत खराब हो रही है अर आपनै बेरा तो है, अगर मैं उन्हें जिसी होगी तो उनमें अर मेरे में फर्क के रह जाएगा? तो स्याणी, वा बीमार होगी, इसमें तू उड़ै जाके के करेगी? डिम्पल रहा, दुआ देगा दवाई पाणी। बेरा के बात सै, उन्हें कोनी बेरा। मैं जाके बडेर आला संभाल लूंगी अर भाई अकेला परेशान हो जाएगा। लुगाई 70 बीमारी होवै हैं। देख स्याणी, मैं तो तन्नै कहूँ कोनी, तू उड़ै जा, मन्नै बेरा है, वे फेर तेरा दिल दुखावेंगे। तन्नै जाणा है ना, तो मैं तन्नै रोकूं भी कोनी। क्यों, वो तेरा घर है। जा आऊं। ठीक सै। अब छोड़ आओ ना मन्नै बस स्टैंड पे। चल, बाइक स्टार्ट कर लूँ मैं। बस जीजी। भाभी, इतने पराए समझ लिए के? कम तै कम मेरे धोरै फोन कर दे कि तेरी तबीयत खराब सै, मैं के आऊँ नहीं? किस मुंह तै फोन करती मैं तेरे धोरै? तू ये बता, मन्नै तेरी गैल कितना बुरा करा। अर आज न्यू कह्या करै, बणी बणी का सब होया, बिगड़ी का कोई नहीं। लेकिन आज बेरा पाट्या मन्नै नणद का के मोल होया करे। आज बेरा पट गया होगा कौण अपणा अर कौण पराया। तेरी भाण नै राख्या कर दी, तीसरे दिन नू कहंदी शॉपिंग करा के ल्या, हैं? इसकै धक्के मार के काढ दी। मैं तो तेरे ती बोल्या कोनी जाणबूझ के कि ठीक कोनी लागै, नू कह देंगे घर आली पै हाथ ठा दिया, कोई सै कोनी घर में। अरे देख ले, इसे नै करी होगी सेवा पाणी तेरी। सही कहो जी, गलती होगी मेरे पे, जो मन्नै वा आड़ै राखी, अपणे धोरै तक खुआया पियाया, अर आज सांप की ढाळा मन्नै डस गई। अरे रंग दिखा के चली गई। तेरी वजह तै मैं इतना शर्मिंदा था, मन्नै खुद फोन कोनी करया। क्यों? मन्नै बेरा था इसका दिल दुख रह्या है, तो वो अनुमानती कह के फोन करवाया है, जद जाके आड़ै आई सै। कोई बात ना भाई, ये मन्नै बेरा पाट गया ना, मैं आ गई ना बुरे वक्त में। बेबे, हाथ जोड़ूं तेरे आगे, पां पकड़ूं तेरे, मन्नै बहुत बुरा करा, माफी का काबिल तो कोन्या। नू ना करे भाभी, नू कहा करे, जिसे माँ बाप नै संस्कार दे रखे हो ना, बाळक नू ए करया करे। अर हम भाण भाई तो एक पेट में लोटे हां, यो मेरा चाहे कितना बुरा कर ल्यो अर चाहे ना करो, इसकी भाण सदा इसकी गेला खड़ी रहोगी। पर भाभी, एक बात याद राखिए, मैं अपणे परिवार तै कदे दूर नहीं हो सकती, ना तेरे तै ना अपणे भाई तै। अर वो कह्या करै ना भाभी, इन आंगलियां तै कदे नू दूर ना होया करै, नू ए म्हारा भाण भाई का प्यार सै। भाभी, माँ बाप मर गए थे, पर तन्नै तो मैं बेटी बेटा की ढाळा राखणी चाहिए थी, वो फर्ज तू निभा नहीं पाई। पर हाँ, मेरा नू याद था कि मैं इसकी भाण सूं अर यो मेरा परिवार है। आड़ै चाहे तम मन्नै धक्के मारो, चाहे कुछ करो, पर घर के भीतर। बाहर क्यां नै बेरा पाटा ना भाभी, तो लोग नू कहैं, इसके माँ बाप तो है कोनी, अर भाई भाभी नहीं होए। कुछ मत कह गुंजन, मैं रही सब किम सूं मैं तेरी। आगे तै तन्नै कद भी शिकायत का मौका कोनी दूं, कद उल्टा कोनी बोलूं। ये तेरा घर है, तेरा जी करे जब आइए जब जाइए, मन्नै माफ कर दे। राम राम जी। तो भाई, हमने स्टोरी में के दिखाया है, जब किसे छोरी के माँ बाप मर जां ना और भाई भाभी धक्के मार दे हैं या अपणा फर्ज नहीं निभाते, टाइम पे भाई खड़ा नहीं पाता क्योंकि भाभी सिखा दे, कान भर दे हैं, भाई उसके कहे में चालण लाग जा हैं, तो छोरी का कोई कोनी होता, उसका तो नू समझ लो संसार उजड़ जा है। तो भाई, मैं तो नू कहणा चाहूँ हूँ, अगर भाई भाण एक आधी भी हक भी बंटवा ले हैं और एक आधी भी अपणा हक छोड़ भी दे अपणे भाई खातर, तो पांचों आंगली एक सी नहीं होती। पर फिर भी मैं या बात कहूंगी कि भई जो थारा फर्ज है ना माँ बाप का, भाइयां का, भाभियां का, वो निभाओ। अगर तम अपणी छोरियां गेला नहीं खड़े पाओगे तो दुख में और कौन खड़ा होगा? फिर तो दूसरे भी अर सासरे आले भी स्वाद लेंगे कि देख, इसकी गेला तो कोई कोनी हिमाती। तो भाई, मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है, जो भी भाई भाभी हैं भाई या परिवार है, आप साथ दो अपणी लड़कियां का, सीधे में हर किते उनकै खड़े पाओ, ताकि उनकै तकलीफ ना पहुंचे कि भई मेरे भाई कोनी खड़े। अगर तम नहीं जाते ना तो भाई बहुत दिल दुखै उनका। अर पीहर ना छुटाओ भाई। हाँ। देखो, उन बाणां का भी जी करे है गाम में आण नै, भाइयां तै मिले, चाचे ताऊआं तै मिले, पर इसा व्यवहार ना करो भाई। अर भाई में थोड़ा सा दुख पड़ जा नै, बाण ए भाजी आवै है, ना कि और कोई रिश्तेदार। अर बाण भाई का तो प्यार बहुत पवित्र हो भाई। तो बाकी स्टोरी किसी लागी, कमेंट करके बताइयो। जय हरियाणा, जय भारत।